रे पराणिया, जीवडा पामणो चार दनेर। आपण चार दनेर छा मेरे सज्जनो, बस। आया वैसा जाएगा, राजा रंक फकीर, कितने सिंहासन चढ़ बैठे, कितने पहरे जंजीर। अरे, आपण प्रपंचमय पदार्पण व्होच, म कूचू, पशु पक्षी कोई घर बांधन छेनी, कती रप्या आदला कमान छेनी, पर आप बेस घेऊ झाडे पर, परबाती दन निकळो उठन भर्र कशी जाताणी, सारो दन चरताणी वजी जागान बेजावच। पण आपण धन दौलत सारी कमाबले। आपण एक प्राणीच छा, 1,84,000 योनी प्राणी, प्राणी माई मनख्या एक प्राणी छ। पण शे प्राणी माईती धन पिशा कमाळो कुणसो प्राणी छ? मनख्या प्राणी छ नी, पिशा कमाळो। अन पशु प्राणी कती घरे म्हणून अनाज भरोच, कती रप्या छ, कती बँक बॅलन्स म्हणून काही छेनी। परबाती उठे की सारो दन चरलच। भगवान परमात्मा ओनही पोसच। पण पिशा कमाळो फक्त मनख्या प्राणी, तरी मनख्यार पेट भरावच काही। साटा तोडेन धाटो धोडाय, गिटी फोडेन काही, काही काही न करो मेळशी, तरी आपणो पेट भरायनी। अहो, भगवान परमात्मा जन्मेन घालोच, उ केनी भूको मरे दिनी। अहो, एक ठिकाणी केमेलो छू। आलम जगेरो कररो पालन, तोन कुकरन भूल जाए। तोन कुकरन भूल जाए रे पराणिया, तोन कुकरन भूल जाए रे। आलम जगेरो कररो पालन, तोन कुकरन भूल जाए रे। तोन कुकरन भूल जाए रे पराणिया, तोन कुकरन भूल जाए रे। आहो, अलम जगेरो कररो पालन, पछ तोन कुकरन भूल जाय। पशु, प्राणी, जीव, जीवेन परमात्मा अंगाडी खरावच अन बादेम ऊ खावच, पण आपणेन भूल जाय काई ऊ? आपणेन भूलेवाळो कोनी, पण आपण वोन भूल गे, तो ऊ आपणेन जरूर भूल जाच। याद है तो आबाद है, भूल गए तो बस। याद करे करता 1,84,000 योनी माईती फक्त मनुष्य योनी छ। कारण आलम जगेरो कररो पालन, तोन कुकरन भूल जाए रे। तोन कुकरन भूल जाए रे पराणिया, तोन कुकरन भूल जाए रे। कना टूट जाए रे जीवन हिंदोळ, मारो कचोळो फूट जाए रे। मारो कचोळो फूट जाए रे पराणिया, तोन कुकरन भूल जाए रे। आहो, माणिक संपत पवार, रेवाळ कोठा, ओनू सामुती 51 रुपयारो सप्रेम भेट आय, धन्यवाद। हो, अलम जगेरो कररो पालन, तोन कुकरन भूल जाए। पण कना तुट जाए जीवन हिंदोळो, ई मायेरो कचोळो फटट किसी कना फुट जाए, केतु आळो कोनी मेरे सज्जनो। आपण आप बेठे छा, पण परबातीरो दन सोने सरीको आपणे करता निकळे, भरोसो मत जाणो। मळगी जको वेळ महान छ। करताणी काई मत कर तू मनेमा विचार, भगवान कत मळ जाए। भगवान कत मळ जाए रे पराणिया, तोन कुकरन भूल जाए रे। सत्यवाचा जेरी माता पर नारी, लीन ताम राम मळ जाए। लीन ताम राम मळ जाए रे पराणिया, तोन कुकरन भूल जाए रे। आहो, रंजना भगवान पवार, पोत बोडी, 101 रुपयारो सप्रेम भेट आय। वा, वा, वा। हा। Hello, hello. भजन? हॅलो। हानू चाले पडतो, हमने घणो उल्हास आवच। नहीं तो काई काई लोक, एक माटी नाम दानचंद, नाम ओरो दानचंद, करोडपती मनख्या, पण केनी 1 रुपया देईनी, 1 रुपया देईनी, कती जाए बी नी। ओर गामे कने गंगा वेती ती। पण सणे तेवारेन आछे कामेन जको लोक जावा गंगार माय हांगोळी कर, ओत अभिषेक घाल, बामणेन पिसा द, ई वाकडा जाय नी पिसा देर धाकेती। ओर तांडरी कला, ए कलागो, सारी तांडो जारो तो तू मरनी एखादी म्हणा जो नी कलागो। आतरा रुपया कत काय मसाणे ना खेळोच काय, जो नी गंगाम हांगोळी कर, ओत अभिषेक घाल, बामणेन दान धर्म देताणी आजो, काहीतरी आतरी संपत्ती काय करायचं? ई जायज नी। पण भांड भोंडान मेली। बस स्टँडे परती रिक्षा भरभरन जारे गंगा पर, गोरगरीब। आणि ई वागडा रिक्षावाळेन पिसा देणू लागे कारण 12 किलोमीटर पगेती गो। दानचंद माटीन पिसाळो। आब गो जको गो, जत काई गर्दी छ वोत कोनी गो। वोत बामण बी हांगोळी करते बराबर बामण पकडले, अभिषेक घालू लागे, वोन पिसा देणू लागे, कारण ई काई किदो, फरतो, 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 पार उच, जत कताणी पाणी डाबा, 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 डाबा कररो। भगवान आपलो खेळ किदो। भगवान बामणे रूप लेते महारान हुवरो। आणि बामणे धाकीत कत गो? उच हांगोळी करलून घरी निकळ जाऊ। अभिषेक घालेर काम छेनी, बामणे पिसा देर काम छेनी। पण बामण बार आन उभो रून हांगोळी करन उच्च मुंडी काढते बरोबर बामण कच, वा, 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 वा। एक हाटे पर साधा सुधा मनक्या नी, आता करोडपती लोक आवा लागो। अन वो करोडपती आवा, आता हांगोळी पाणी करच, अन हमार सरीके बामणेन के लागो, साल साल, दी दी सालेर राशन पाणी भरभरन देन चले जावच। येन पाणीमज लगे घाम फुटगो, मरो के लागो चंडाळ। म तो ओर धाकेती एवढी आयो तो के लागो, या तो भिडगो। ए के लागो, म 1 रुपया दूनी के लागो। वो के लागो, 12 मिनार द, 12 मिनार, 6 मिनार द, 6 मिनार न तो 1 मिनार द। म 1 मिनार बी दूनी, 1 दनेर बी दूनी के लागो। वो देव रहू, देस नी काई के लागो, देस नी काई तू पिसा? कुणीकडे भारत। अब काई लागो, ये लागो पदर चढा लेणो, काई लागो, ये लागो, 1200 1 रुपया करता, मरीना है काई? 1 रुपया मदारी काय? 1 रुपया मदारी। वो ते छूट छाटा धरा, बामण दुसरे दन दन निकळतो वो घरे मुंडा। येर चांदरी बाहेर जागा झाली दानचंदेर। के लागो दानचंदेर, हा। तू काले गंगा 1 रुपया वधारी के नाही तो के लागो मन सवार ले जायच करतानी। अन कच के लागो, माई सुतोच के लागो। ई धाटी धाटी की माई कच, तू काले 1000 रुपया केनी कबूल होतो काय? के लागो, हा। उभा राहन भूबच के लागो बामण, एक गोदडी मा बरोबर के लागो। वो ते ती पदर छडान आयो तो नी आताही भिडगो। अच्छा। वन केत, ओर दुख रोज कन केत के लागो। दी चार दन आय बदली जाय। अभी बार आई के बापू के लागो, घणो ताव आरोच के लागो, वो तो दी चार दन बादे मायस के लागो, आछो जाय ना, अन पच ले जायस के लागो। दिली काय, अरे, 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 के लागो, दुख रोच। पच आसो करो के लागो, ओर दुख रोच के म काई जातो कोनी, मन एक रूम दे दो, ओर माई मार राशन पाणी भर दो, ओर जवरक आछो वेन तवरक आतज रुचु के लागो, वो जना आछो जाय, बोल बालन जाऊचु के लागो। ई जान कच जाऊं कोनी करो, तो आता थांबू करोच के लागो। 1 रुपया करता। पच, ई लगेच काय करे, मरगो करन केत के लागो। 1 रुपया कर, तरी 1 रुपया देनी। नकानी मळ के लागो, पण अब मोत करन जाऊचु के लागो, मटी। अब नको जाऊं के लागो। अब बाई के लागो, तू एकलीच के लागो, गण गण उत्तांडे माई फरगो, अब देव नी हूँ। सारी लोक गोळा कर लिदो, दानचंद मरगो, दानचंद मरगो, दानचंद गचप श्वास रोकन, कळडे ठट हात पकडतानी पडो घरे 1 रुपया करता, तरी देनी। हो। लोक काढे भारा हांगोळी करनाके तरी श्वास मरे मराय नाही। ओर टांटरीन मालूम काई सुंकर मेलो जको। ओर टांटरी घबरा गी, याडी मरी के लागी, जीवतेन माराच के लागो। घुंघटो काढ मेली, अन से बाई बापडी गोळा वेगी, रोरी ऊ, रोरी जना पछ बाई बापडी का जायत बाई, जे रोय तो जको लेगो के लागो, आपण काई हाते रोच। जणू क मरो कोनी ये, मरो कोनी ऊ जीवतोच। ऊ ढेर खरो केरी, पण बाया केरी बाई बापडी का, बाई रो मत अब, जे रोय तो जको लेगो, अब तुर तानी काई करेवाळा छी। कच, वो समजायरी, पण कहे चंडाणी हो मरो कोनी ऊ जीवतोच, अन ई तो मरो मराय। गच श्वास रोक बोलो। हांगोळी करनाके मडदा पर नांग दिने, सुतळी ती बांध नाके, सारी लोक गोळा के वठान मसाण खाई मिले जा रे, तरी माटी 1 रुपया करता उठेनी। भगवान का चंडाळ, सारी दुनियान म हराय, पण ई टांडरो मन हराय के लागो। ई टांडरो मन हराय के लागो, मरेन तयार वेगो। मसाण खाई मिले गे, हेटू लकडा रच नाके, लुडी लगार पाळी आवी, तरी उठेनी। आतरा चिंगट। भगवान के लागो, मरो के लागो, साळा येन पेटान माराच के लागो। पेटा टाइमेन का भगवान नी देव, गए थांब हानू जमीन के लागो। ओर काने मंत्र बोलणू लागत न पच पेटाणू लागत के लागो। हो, कने शिकवून कच, ए चंडाळ, मत द 1 रुपया, आपण मरीची कशेन के लागो। ओर काने केरोच, म देव छु देव, तोन काई लागे जको लेल, मारे कंती लेल, पण तारे 1 रुपया मत द, पण मर मत। जनी ओ लकडार खिंडे माई देखरो, देव छ क बामण छ जको। लकडार खिंडे माई देखो, ओन दखाय बामण, हुड तारी के लागो, फसारो के ला बेटा, ई बामणच। मरेन तयार वेगो पण 1 रुपया देनी। हो। ये पर नाम ये नी? हा, ठीक छे, ठीक छे। तो मनको ई संपत्ती आपण कत लेतानी जावाळ छ? अरे, तम भी खाओ, जीवो जीवस्य जीवानाम। आपण भी खायरो, कोई पड़ोसी आए, उन भी देरो, बस दान धर्म करते रो, एर माई भलाई छे मेरे सज्जनो। कोई सोबतेर माई धन लाय कोनी, कोई सोबतेर माई लेजावाळ कोनी। जेरे संदर्भेर माई जेरे बद्दल दिगंबर सुखदेव पवार, रेवाळ कोठा, उन समिती 21 रुपयारो सप्रेम भेट आहे, धन्यवाद। आणि केसाबाई रामभाऊ चव्हाण, कासाबाई बंसी जाधव, कमलाबाई अंबादास राठोड, ये बाप याडीर बेटी, तिन्ही बेटीचं, तिन्ही बेटी सामुती 51-51 रुपयारो सप्रेम भेट आहे, धन्यवाद, धन्यवाद। तो मेरे सज्जनो, धनमान बळेन आठविसी देवा, मृत्यू काळी तेव्हा कोण आहे? मरण अंतिम समयेर माई धन संपत्ति कोई आए नहीं। बस कितने भी रख लो हीरे मोती, कफन में जेब नहीं होती। कोरो कपडा जर ओन लाखो रुपया घाल दिने, ले जो तो खर्चेन काम आए, आसो धरती पर कोई छेनी मेरे सज्जनो। करतानी बस आछो जीवन जगो, आछे वागो अन आछे काम करन चल जाओ। आगे चलत है गोली, पीछे होत है आवाज। मनक्यार लार आवाज रे जाई चाय। करतानी मेरे सज्जनो, ईज कोनी क केगो प्रल्हाद सण रे मदन सतवेरी जीत बण जाय रा। सतवेरी जीत बण जाय रे पराळे। केगो प्रल्हाद सण रे मदन सतवेरी जीत वे जाय रा। सतवेरी जीत बण जाय रे पराळे। आहो, केगो प्रल्हाद सण रे मदन सतवेरी जीत बण जाय। सतिया सत मत छोड़, सत छोड़े सो पत चली जाय। सतेरी बांधी लक्ष्मी फेर तारे घर आय। अरे साधु संतेर माई अतरा अतरा वेला पड़े, पण सतवेन डगमगाय कोनी। हो। पड़त पड़त अभ्यास से जड़मति होत सुजान, रस्सी आवत जावत सील पर पड़े निशान। अतरा उणुर माई दुःख पड़े, पण सत्यरो मार्ग कोनी छोड़े। उणुर आज जगेर माई ओ चलेगे, जगतगुरु सेवालाल बापू चलेगो, रामराव बापू चलेगो, ईश्वरसिंग बापू चलेगो, दिग्गज संत आपणे देवेसरीक संत आये, आपणे समाजेन समजान के चलेगे। वो जाताणी बी जिवंत छ, आपण रेताणी मरे मराय छा समजो। हो। आज बी आपणे समाजेर माई मीराबाई बंजारा राठोड कुळेर माई जन्मी नाही। हा, वो केमेली छ। राम धन मोल लीधी छूं बाई। राम धन मोल लीधी छूं बाई। राम मोल लीधी छूं बाई। राम धन मोल लीधी छूं बाई। राम धन मोल लीधी छूं बाई। वा वा। राम धन मोल लीधी छूं बाई। राम धन मोल लीधी छूं बाई। राम धन मोल लीधी छूं बाई। तराजू म तोल लीधी छूं बाई। वा वा। तराजू म तोल लीधी छूं बाई। तराजू म तोल लीधी छूं बाई। तराजू म तोल लीधी छूं बाई। खर्च करूं तो खुटेनी बाई। बोल बोला। खर्च करूं तो खुटेनी बाई। खर्च करूं तो खुटेनी बाई। खर्च करूं तो खुटेनी बाई। अबोलक मोल लीधी छूं बाई। वा रे। अबोलक मोल लीधी छूं बाई। अबोलक मोल लीधी छूं बाई। अबोलक मोल लीधी छूं बाई। रात दन नाम घोखी छूं बाई। वा भाई। रात दन नाम घोखी छूं बाई। रात दन नाम घोखी छूं बाई। रात दन नाम घोखी छूं बाई। राम धन मोल लीधी छूं बाई। बोल बोला। राम धन मोल लीधी छूं बाई। राम धन मोल लीधी छूं बाई। राम धन मोल लीधी छूं बाई। मनोज किशोर पवार पडपोतो 51 रुपयारो सप्रेम भेट दिनो, धन्यवाद। आणि केरो मुद्दो ई छ मेरे सज्जनो, ये अतरा बरे जे उल्हासेती पिशा देरे छ, ई माता, एर व्यवस्थाच काई हुई वे, एर अंदाज करतोय नी। 115 वर्ष जीवन जगी छ, म्हणजे ओर व्यवस्था छ जना बची नी हो। कोनी काई? अहो, नी तो म्हणजे आपण गॅरंटी छेनी, आपण 60, 50 वर्ष माई आपण खतम छ। पण धन्य कुळी कन्यापुत्र होती सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा। धन्य तार कुळेर माई बालबच्चा जन्मे, तोन 115 वर्ष तोन जीवन जगाय। आणि आज थाटे माटेती तारो ई शेवटेरो कार्य बी कररे छ आणि मने मा आवजो पिशा देरे छ। कोनी काई? वा। नी तो केरी केरी 1300 वेनी हो जल्दी। चार भाई जर हुए तो अलग अलग वे जावच। वन देत नी का डुकरा, म काई देवाळो कोनी करतानी। पण भाग्यवान छू। पोतो, पडपोतो, पडपोते पिसारे, पडपोते लगू देख लिदी। करताणी मेरे सज्जनो, सीताराम हरलाल जाधव, 101 रुपया सप्रेम भेट आय। धन्यवाद, धन्यवाद। और साथोसाथ वर्षा कैलाश चव्हाण, सरपंच करनावळ, एनु सामती 101 रुपया सप्रेम भेट आय। धन्यवाद, धन्यवाद। हो, कारण मेरे सज्जनो, एक छोटो भजन बोलताणी मार कार्यक्रम समाप्त करू छू। रामेसरी को बेटा छेई, भरतेसरी को भाई रे सगे भाई रे। भाई भाई रो। भरतेसरी को भाई रे सगे भाई रे, भाई भाई रो। रामेसरी को बेटा छेई। बोल बोला। भरतेसरी को भाई रे सगे भाई रे, भाई भाई रो। भरतेसरी को भाई रे सगे भाई रे, भाई भाई रो। रामेसरी को बेटा छेनी, भरतेसरी को भाई जगे माई। आजकाल कलियुगेम भाई भाई रोज वेरी छ। शेत छोडन जावाळ छा। पण पेना जमानेम केते ते, खोटो पिसा रूठो भाई न वेळा वक्तेरो साई। पूर्वीर बाप दादा केते ते। पण आज वेगोच, खोटो पिसा रूठो भाई अन वेळा वक्तेरो बंडा साई, सोटा साई, हाते माहे जको साई। कोनी काई? भाई न भाई कोई वळखरे कोनी। ओ राजा, विचार करो, भाई भाई कसे वागे, ओनूर आदर्श आपणे समोर देखेच। आणि कलियुगेम भाई भाई कसे वागच, थोड करमाई केदूच करन। जगे माई रे, भाई रो। भरतेसरी को भाई रे, जगे भाई रे, भाई भाई रो। आहो। अनुसया उत्तम पवार, याडीर मोट बोडी, 101 रुपयारो सप्रेम भेट दिनी। धन्यवाद, धन्यवाद। भगवान चव्हाण करनावळ, ओनू सामुती 51 रुपयारो सप्रेम भेट आय। धन्यवाद, धन्यवाद। तो जगेम भाई भाई कसे वेगे? कृष्ण बलराम भाई भाई, मारे कंस रणेर माई सगे भाई रे, भाई भाई रो। भरतेसरी को भाई रे सगे भाई रे, भाई भाई रो। आहो, ये पूर्वी इतिहास। कृष्ण बलिराम दोई भाई रवो, हो, जीव जीव देवाळ। गोकुळती मथुरान चले गे, कंस राजान जागे पर खतम करनाके। भाई भाई री एकी वेती ती नी। बाप बेटा घरेम आछे रही चाय, सासू बोडी घरेम आछी रही चाय, भावकीती आछी रही चाय, भाई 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 सरीक रही चाय, बस। हो, काईच कोनी लाये, काई लेजावाळ कोनी, पण आसो नाम करन जाओ। तो मेरे सज्जनो, ईज कोनी, राम लक्ष्मण भाई भाई, राम लक्ष्मण भाई भाई, मारे ताटिका वनेर माई सगे भाई रे, भाई भाई रो। भरतेसरी को भाई रे सगे भाई रे, भाई भाई रो। लताबाई ज्ञानदेव राठोड, रेवाळ करनावळ, 51 रुपयारो सप्रेम भेट आय। धन्यवाद, धन्यवाद। राधेश्याम रघुदास काई? रावदास वाला आडे। हा, रोहिदास वाला आडे, पोतो जमाई। सुलाबाई रोहिदास आडे, पोती, रेवाळ गळखुंड तांडा, एनु सामुती, पती आणि पत्नी सामुती 101 रुपयारो सप्रेम भेट आय। धन्यवाद, धन्यवाद। राम लक्ष्मण भाई भाई, विश्वामित्र जना यज्ञ राखण करेन लेगो, जना हिंदोळी बंडेर माई ताटिका समोर आवगी, दोई भाई वेन, अरे, विश्वामित्र तो मूर्छित वेताणी पडगो, ई 12 कोसेती मनक्यार वास लच अन मनक्यान गटड गोगल लच। अबे छोटे छोटे बालक जब मनई खावच अन एनुनई खावच। हो, पण वो दोई भाई एकजुटेती वो ताटिकारो सत्यानाश किदे मेरे सज्जनो। करताणी केच, भरतेसरीक भाई रे सगे भाई रे, भाई भाई रो। भरतेसरीक भाई रे सगे भाई रे, भाई भाई रो। पाची पांडव, पाच भाई, पाच भाईर एकच पत्नी द्रौपदा। पण धर्मराजा मोठो भाई, ओ द्रौपदान डावेप लगा दिनो, डावेप। डावेप जिताना को कोनी? आपण देखे कोनी पण पांडव प्रताप कच नी, हरिविजय पांडव प्रताप, की पाच पतीरी एक नार द्रौपदा, धर्मराजा डावे पर जिता नाको, पण बाकीर भाई बर शब्द कोनी बोले। आणि आज काई वे जाय, आजेर परिस्थितीम हनु वे तो जम जाय काई? हो, कनाशिक प्राण लेले जो केतो आ कोनी। वेगो मार कार्यक्रम वेगो, दीच कडवरे गे। कारण वाली सुग्रीव भाई भाई। बोल बोला। भाई लेगो भाईर लुगाई। सगे भाई रे भाई भाई रो सवेरी। भरत सरीक भाई रे। सगे भाई रे भाई भाई रो सवेरी। वाली सुग्रीव दोई भाई भाई रे। कोनी काई? पण सुग्रीवेर राणी वाली दबान ले जामेलो। पण भगवान कन कोनी खपो, भगवान बाण मारन खतम कीदो देखो, भगवान चाले देनी। ईज कोनी, आला उदल भाई भाई। नाम करगे सगे भाई। सगे भाई रे भाई भाई रो सवेरी। भरत सरीक भाई रे सगे भाई रे भाई भाई रो सवेरी। बंजारा समाजेर माई पाच पांडवेर अवतार जेन कदा आला उदल, पाच भाई। पण आशे भाई वागे वो, ओनु ती सारी दुनिया चमकती ती मेरे सज्जनो। आशे भाई भाई वेगे करताणीन अब दुसरे फेरीन आजी जे काही भगवान परमात्मा सुचाव बोल्यू, धावते वर्णनेर माई मार कती वेळ ज्यादा वेगो तो माफी मांगू छू आणि ये ठिकाणी मारो कार्यक्रम समाप्त जाहीर करू छू। हो, अंजना किशोर पवार, धुमाबाई सीताराम पवार, येनूर पोत बोडी, ओनूर समुती 51 रुपया सप्रेम भेट आहे। धन्यवाद, धन्यवाद। जय सियाराम, जय सियाराम, जय सियाराम।